बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलियुल अज़ीम। अस्सलाम वालेकुम। अॼु असांजो लेक्चर नंबर 17 आहे ऐं कल्ह वारे लेक्चर जे अंदरि असां वर्बल्स पढ़ियासीं। वर्बल असांजो इन्फिनेटिव थींदो आहे, जेरेंड, पार्टिसिपल। वरी पार्टिसिपल जा टे टाइप्स, प्रेज़ेंट, पास्ट ऐं परफेक्ट। अॼु असां वर्बल पढ़ंदासीं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इन्फिनेटिव। इन्फिनेटिव जे बारे में तव्हांखे ॿुधायो हुयो त इन्फिनेटिव जी जेका शिकिल आहे उहा फर्स्ट फॉर्म जहिड़ी आहे। कॾहिं कॾहिं हीउ पाण सां टू खणंदो आहे, पर हीउ फर्स्ट फॉर्म न आहे। छो फर्स्ट फॉर्म न आहे? छो जो हिन जो जेको कमु आहे उहो वर्ब जहिड़ो न आहे। हिन जो कमु या त नाउन जो करे थो, या एडजेक्टिव जो करे थो, या करे थो एडवर्ब जो। हाणे ही शयूं असांखे एग्ज़ाम्पल जे थ्रू ई सम्झ में ईंदियूं, त उन लाइ हिकिड़ो सेकंड ॾींदा त जीअं मां हिते लिखी वेठां, पोइ बाद में अचूं था वरी हिन वीडियो खे रिपीट था कयूं। ॾिसो, ही एग्ज़ाम्पल्स आहिनि त ही लाइक्स टू प्ले। असांखे ख़बर आहे त नाउन जी जेका डेफिनेशन पढ़ीसीं उन में असां ॾिठोसीं त वर्ब जो जेको ऑब्जेक्ट हूंदो आहे उहो छा हूंदो आहे? नाउन हूंदो आहे। हाणे हीउ वर्ब आहे, उन जो ऑब्जेक्ट, उन जो असरु कंदे हीउ पसंदि करे थो छा? खेॾणु। यानी कि हीउ जेको हीउ वर्ब न आहे, दरअसल वर्ब जो ऑब्जेक्ट आहे। ऑब्जेक्ट छा हूंदो आहे? नाउन। नाउन जो कमु करे, फर्स्ट फॉर्म जहिड़ी शिकिल अथसि, छा चऊंसि? इन्फिनिट। सिंपल आहे, एॾो ॾुखियो न आहे। हाणे अचूं था नंबर 2 एग्ज़ाम्पल ते। दिस इज़ द टाइम। हाणे टाइम असांजो नालो आहे, नेम आहे हिकिड़ो, ठीकु आहे। छा जो नेम आहे? टू प्ले। नाउन जी इंफॉर्मेशन केरु ॾींदो आहे? एडजेक्टिव। एडजेक्टिव जो कमु करे, फर्स्ट फॉर्म जहिड़ी शिकिल अथसि, छा चऊंसि? इन्फिनिटिव। ऐं हिते असांजी हिकु ॿी बि शइ क्लियर थी वई। तव्हांखे मां चयो त हिकु वर्ड सदाईं असांजो हिकिड़ो कमु नथो करे सघे, हिकिड़ो वर्ड खोड़ सारा कमु करे सघे। ॾिसो, प्ले अगरि प्ले खे असां एज़ अ वर्ब तौर यूज़ करे सघूं था। ही प्लेज गेम। हाणे ॾिसो, हिते असांजो प्ले वर्ब आहे, हिते असांजो छा आहे? नाउन आहे। हिते छा हो? एडजेक्टिव। त हिकिड़ो वर्ड खोड़ सारा कम करे सघे थो। इहा स्टेटमेंट असांजी हिते जेका आहे उहा साबित बि थिए थी। हाणे हिते अचो, एप्पल इज़ गुड। एप्पल इज़ गुड। हिन एप्पल गुड जेका एप्पल जी इंफॉर्मेशन, इन करे ही थियो एडजेक्टिव। एडजेक्टिव जी इंफॉर्मेशन गुड छा में आहे? टू ईट में। माना इन एडजेक्टिव जी इंफॉर्मेशन टू ईट आहे, ही थियो एडवर्ब। छो जो एडवर्ब ई हूंदो आहे जेको असांखे वर्ब जी एडजेक्टिव ऐं ॿिए एडवर्ब जी इंफॉर्मेशन ॾींदो आहे। हिन मां असां ॾिठोसीं टू ईट एडवर्ब जो कमु करे थो, फर्स्ट फॉर्म जी शिकिल त छा चऊंसि? इन्फिनेटिव। हाणे ही टई एग्ज़ाम्पल हुया जंहिंजे थ्रू तव्हां इहो सम्झो त इन्फिनेटिव नाउन जो कमु कीअं कंदो आहे, एडजेक्टिव जो कीअं कंदो आहे, ऐं एडवर्ब जो कीअं कंदो आहे। त हिकिड़ी ॻाल्हि ॿी तव्हांखे मां ॿुधाई त वर्बल जो ऑब्जेक्ट छा हूंदो आहे? नाउन हूंदो आहे। माना वर्बल में इहा सलाहियत आहे त हू ऑब्जेक्ट खणी सघे। हाणे ॾिसो, ही लाइक्स टू प्ले गेम। ॾिसो, हाणे हिन वर्बल जो इम्पैक्ट बि हुन गेम ते। गेम छा आहे? नाउन थियो। दिस इज द टाइम टू प्ले गेम। ठीकु आहे, सम्झ में आई ॻाल्हि? त ही ॾिसो त ही वर्बल्स बि असांजा ऑब्जेक्ट खणी सघनि था। त वर्बल जो ऑब्जेक्ट नाउन हूंदो आहे। ऐं इहा ॻाल्हि मां ॿुधाई हुई त वर्बल ऐं वर्ब में सिमिलरिटीज़ इहा बि आहिनि त वर्ब बि ऑब्जेक्ट खणंदो आहे ऐं वर्बल बि ऑब्जेक्ट खणंदो आहे। ॿी सिमिलरिटीज़, हिन जी शेप बि सेम आहे। टी त चेंज वाइस कंदो आहे। चेंज वाइस असां इनशाला जॾहिं वर्बल्स पूरा कंदासीं पोइ उहा ॻाल्हि तव्हांखे सम्झाईंदुसि। पोइ तेसीं ताईं असांखे बि दुआनि में यादि रखो ऐं हमेशह मुस्कुराईंदा रहो, छो जो मुस्कुराइण सदको आहे। अगरि मुस्कुराईंदव त तव्हांखे ॾिसी करे अगरि जे ॿिए जे चहिरे ते अगरि जे मुस्कुराहट अचे थी, इहो बि सदको आहे। हमेशह मुस्कुराईंदा रहो, ख़ुशि हुजो। खुदा हाफ़िज़।